तेरा नेग, मेरे भी लोटे में कुछ गेर। हाँ, हाँ, क्यों ना, ला। ए जीजी, इसके भाई ने तो लोटे में सोना ही सोना भर दिया। मैं कैसे घर जाऊं? बेबे, बहुत दिया इसके भाई ने, पूरे गांव की मौज कर दी। ऐसी चुंदड़ी आज लो गांव में किसी की नहीं आई। चुंदड़ी के, ऐसा भात ना भरा गया किसी का आज लो। अच्छा बहन, अब मुझे विदा दे, मैं चलूँ। ना भाई, दो एक दिन रुक के जाइए। नहीं बहन, मुझे चलना ही होगा। ए सुन लो, अब भी किसी का कुछ रह गया हो तो बता दियो, ना बाद में फिर कहो कि मुझे ना दिया, मुझे ना दिया। मेरा भाई जा रहा। ना हरनंदी ना, अब किसी का कुछ ना रहा, मौज आ गई मौज। अच्छा नरसी, मैं चलूं? महाराज, महाराज, आपने मेरी लाज रख ली महाराज। नहीं नरसी, जो भगत मेरा है, मैं उसका हूँ। महाराज। अच्छा हरनंदी, मैं चलता हूँ। ए, कहाँ गया तेरा भाई? बस चांदना सा चमका और फुर। ए हरनंदी, बेटी मुझे माफ कर दे, मैंने तुझे बहुत बुरी भली कही है। माँ जी, तुम ऐसी बात करके मुझे क्यों शर्मिंदा कर रही हो? बेबे, भात बहुत अच्छा भरा गया, पर यू के जीजी, तेरे सिर में पट्टी कैसी बंध रही? जब भात भरा जा रहा था तो मैं अपने बगड़ में खड़ी थी। सोने के कई सिक्के पटापट मेरे सिर में आके लगे। हाँ, सामान बहुत दिया, बहुत दिया उन्होंने सामान। मैं तो न्यू चाहूँ अक इसके पीहरिया बने रहे। ए, क्यों भोंक रही हो? के दे दिया? कुछ भी ना दिया। जब मेरी पोती की चुंदड़ी ना आई, मैं तो कहूंगी कुछ भी ना दिया। ए, क्यों ज्यादा बकवाद कर रही? जब तेरे ते बूझ रहे थे, कोई रह तो ना गया, जब कहाँ गई तू? कहाँ होती, यहीं थी घर में। पर तम तो अपनी अपनी जेब भरने में लग रहे थे। तमें के होश रहा अक थारे रिश्तेदार भी रह रहे। बुआ, तम देख लो, एक बार लत्तों को झाड़ के देख लो, मेरा भाई जरूर दे गया होगा चूंदड़ी। ए, तू बात ना बनावे, लग रही अपने भाई की मेर लेण। तेरे पे तो मेरी एक छोटी सी पोती की चुंदड़ी भी ना ली गई। ए, तू क्यों इस बहू के चिपट रही है? के एक चूंदड़ी, सारा घर सिर पे ठा रखा। ले मेरी चूंदड़ी ले ले, इसे ओढ़ के चली जा कहाँ जावे। या बात नहीं भाभी, जो बात हक की है वो कहो। जब एक एक छोरी की चुंदड़ी आई तो मेरी पोती की क्यों छोड़ दी? अरे ना छोड़ी बुआ, अब्बल तो चुंदड़ी आई होगी, यहीं रल रही होगी कहीं लत्तों में, और जो नहीं आई तो इबके पीहर जाऊंगी और चुंदड़ी लेके आऊंगी। बस रहण दे, ज्यादा सूधी ना बणे। बखत पे तो मेरे जूते मार दो और बाद में फूलों में लुटा दो। मैं तो जिब जानू जब आज ही मेरी चुंदड़ी मंगवा दे। अरे बुआ, इब कहाँ ते मंगवा दूं? इब तो मेरा भाई भी जा लिया, इब कौन देवेगा चुंदड़ी? फिर फालतू में ही क्यों कह रहे हो? ऐसा भात भरा, मौज आगी, सोने की बारिश होगी। बहू, एक बार सुन ले चाहे हजार बार सुन ले, मेरी पोती की चुंदड़ी आवेगी तो भात बढ़िया, नहीं तो एक आने का भी नहीं। ए, तू क्यों बिघन कर रही है ब्याह में? ब्याह हो जान दे, तेरी चुंदड़ी आ जाएगी। माँ जी, तम रहण दो। बुआ, मैं थारी पोती की चुंदड़ी मंगवा के रहूंगी। हे कृष्ण भैया, यू के हो गया? सारा काम बढ़िया होता होता या कसर फेर रहगी। के नसीब लेके आई मैं? मेरे तो भाग ही फूटे लिकड़े। सबकी चुंदड़ी आगी, एक चुंदड़ी फेर भी रहगी। बापू ते कहूंगी अत उसका भी ब्योंत ना। ज्यादा कहूंगी अत अपना चिमटा बेच देगा, तमें बढ़िया लगेगा। तेरे भगत का चिमटा बिकेगा। मेरा तो मरना हो जाएगा भाई, मैं तो बिल्कुल टूट ली भाई। एक बार फेर भाई बहन का प्यार दिखा दे। इतने छोरी की चूंदड़ी नहीं आवे, इतने मैं अन्न ग्रहण नहीं करूंगी, ना पानी पीऊंगी। इसकी चूंदड़ी भिजवा दे मेरे भाई, इसकी चूंदड़ी भिजवा दे। ना लागी पल की देर, हो देर, लगे बरसण चीर गगन से। ना लागी पल की देर, हो देर, लगे बरसण चीर गगन से। हरे नारंगी पीले पीले, श्याम हरे रंग नीले नीले। हरे नारंगी पीले पीले, श्याम हरे रंग नीले नीले। जब सुणी भगत की टेर, हो टेर, लगे बरसण चीर गगन से, ना लागी पल की देर, हो देर, लगे बरसण चीर गगन ते। पड़े चूंदड़ी लाल गुलाबी, हरी आसमानी और उनाबी। पड़े चूंदड़ी लाल गुलाबी, हरी आसमानी और उनाबी। हरि लग रहे करण बखेर, हो बखेर, लगे बरसण चीर गगन ते, ना लागी पल की देर, हो देर, लगे बरसण चीर गगन ते। सामण कैसी झड़ी लगी थी, दादी पोती दबी पड़ी थी। सामण कैसी झड़ी लगी थी, दादी पोती दबी पड़ी थी। ऊपर चुंदड़ियों का ढेर, हो ढेर, लगे बरसण चीर गगन ते, ना लागी पल की देर, हो देर, लगे बरसण चीर गगन ते। हे भगवान भगत के साथी, जिसके होते आप हिमाती। हे भगवान भगत के साथी, जिसके होते आप हिमाती। वो एक जगत में शेर, हो शेर, लगे बरसण चीर गगन ते, ना लागी पल की देर, हो देर, लगे बरसण चीर गगन ते, ना लागी पल की देर, हो देर, लगे बरसण चीर गगन ते, ना लागी पल की देर, हो देर, लगे बरसण चीर गगन ते। अरे भाई, मेरी तो सुनो, मेरा तो नाश हो गया। अब तम न्यू बूझोगे कैसे हो गया? भाई, भात के टाइम पे जब सोना बरस रहा था, तो मैं लालच में आ गया। मैंने सोचा पहले घाट का सकेल लाऊं, घर का तो बाद में भी संगवा लूंगा। घाट पे जाके के देखूं, सोना तो सोना, वहां ना पाई फूटी कौड़ी भी। और जब घरों आया तो मोहल्ले वालों ने मेरे घर का सारा सोना चुग दिया। भाई, मैं तो धोबी ना घर का रहा ना घाट का। आगे तै कदी इतना लालच ना करूं, अर ना तम करियो, कदी मेरे ढाळ रोते फिरो।